जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। रायपुर मा आज ले खुलिस ई-मार्ट, नेताजी सुभाष स्टेडियम मा होइस स्टोर के शुरुआत, मेयर अनिगम सभापति बनिस पहली ग्राहक। जिग्नेश बर छत्तीसगढ़ कांग्रेस करही आंदोलन, विधायक के रिहाई के मांग, राष्ट्रपति के नाम सौंपही ज्ञापन, 20 अप्रैल के हुए रहिस गिरफ्तार। प्रदर्शनकारी विद्युत संविदा कर्मियों ऊपर एफआईआर, 19 कर्मचारियों ऊपर दर्ज करिस मामला, पुलिस ऊपर हमला, सड़क जाम करे ला लेके दू अलग-अलग केस। छत्तीसगढ़ म पकड़ाइस 4.5 करोड़ के गांजा, सीमेंट के डस्ट के नीचे छिपा के लात रहिस लग्जरी गाड़ी ले तस्करी, नौ गिरफ्तार। छत्तीसगढ़ के 20 आईपीएस के पदोन्नति, राजेश मिश्रा ला स्पेशल डीजी रैंक, दीपांशु काबरा एडीजी, छह जिला के एसपी घलो अब डीआईजी बनिस। महाराष्ट्र म राणा दंपति ऊपर दू एफआईआर म एक म मिलिस राहत, मुंबई हाई कोर्ट ह राजद्रोह के केस रद्द करे के मांग ठुकराइस। बलिया म गिरफ्तार तीनों पत्रकार ला मिलिस जमानत, यूपी बोर्ड के पेपर लीक केस म हुए रहिस गिरफ्तारी। वेस्ट बंगाल म अब बागी हुइस बीजेपी सांसद अर्जुन सिंह, केंद्रीय मंत्री पीयूष गोयल ऊपर साधिस निशाना, ममता बनर्जी के संग आंदोलन बर तैयार। सीएम केजरीवाल के घर ऊपर हुइस तोड़फोड़ बर दिल्ली हाई कोर्ट ह जताइस चिंता, पुलिस ह दीस अहम निर्देश। उत्तर प्रदेश म माफिया के अवैध संपत्ति बर योगी सरकार के बुलडोजर, 128 करोड़ रुपए ले ज्यादा के संपत्ति जब्त। अइसने ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।